अटल बिहारी वाजपेयी जेला खत्म करे हे सीलिंग ला, शहरी सीलिंग ला 1999 में, अउ किसान ला जमीन वापस करे के आदेश हे, कानून बने हे, मगर कानून ला धज्जी उड़ा के राज्य सरकार अउ जमीन दलाल, कोन हे वो जमीन दलाल? परदेसिया, सिंधी, पंजाबी, बनिया, मारवाड़ी, गुजराती, बाहर ले आए मन हा किसान मन के जमीन ला दोनों हाथ से लूटे हे। जांच करा लेन भाई। का सरकार के भांटो हे विष्णु देव साय के उदिया सोसाइटी हे? तो राज्य सरकार अउ जमीन दलाल सारा भांटो हे कहत हंव गा, मिल के किसान मन ला लूटे हे। ये जो सोसाइटी बने हे, उदिया सोसाइटी हा, तो एक ठन उदाहरण हे। आप पूरा नगर निगम क्षेत्र में अउ नगर निगम के 20 किलोमीटर के दूर में एक नहीं हजारों सोसाइटी बने हे, अउ ओमे किसान मन के जमीन मन ला अधिग्रहित करे हे। अधिग्रहित का नाम से करे हे? सीलिंग एक्ट के तहत किसान मन के जमीन ला छीने गए हे, जबकि जेन जमीन सीलिंग एक्ट में निकले हे, तेकर एग्रीमेंट नहीं हो सके। नहीं हो सके। बेच नहीं सके। ओला बेच सके, ना ओकर एग्रीमेंट हो सके। गैर कानूनी तरीका से जमीन दलाल मन अउ परदेसिया मन वो जमीन ला कब्जा करके शहर बसाए हे अउ बेचे हे, ओकरे लबालब पैसा भरे हे। अभी कतना रुपया के जमीन होही, आपके अंदाजा में कतना रुपया के होही, आप बताओ, आप भी बता सकते हो भैया। कतका रुपया के जमीन होही, अभी रायपुर के ही अंदर ही कई खरब के जमीन किसान मन के लूट के, अवैध सोसाइटी बना के, सब अवैध कॉलोनी बसे हे। अउ आज भी किसान अपन जमीन ला वापस पाए बर संघर्ष करत हे। सरकार ह दलाल मन संग मिले हुए हे, दलाल मन के भड़ुआ बन गे सरकार, करोड़ों रुपया खात हे। आज उही लड़े बर ए मेर खड़े हन। अउ उदाहरण हम देवत हन, सीमांकन करे के आदेश होय रिहिस हे, ओकर बर दू आरआई, दू पटवारी के कमेटी बनई। उदिया सोसाइटी ह आपत्ति दर्ज कराए, सीमांकन नहीं किया जाए। अरे भैया, काबर नहीं किया जाए? उदिया सोसाइटी कोन होथे? सीमांकन नहीं किया जाए कहिके बोले के। आज ये उदिया सोसाइटी में खड़े हन, तेने में से एक ठन हे। भाई, 1999 में शहरी सीलिंग एक्ट ला माननीय अटल बिहारी वाजपेयी समाप्त कर दिस अउ स्पष्ट बोले हे, जो जमीन किसान के सीलिंग में निकले हे, वो जमीन ला वो किसान ला वापस करो। लेकिन वो वापस होइस नहीं। मगर वो वापस नहीं होए। ये काम काकर ए? जमीन दलाल मन के। वापस करे काम काकर ए? सरकार के। सरकार के। हाँ। सरकार अउ जमीन दलाल, जेला अब बाहर से आदमी आए बोलत हव परदेसिया, मिल के राजनीति में भी उही मन बैठे हे, सहकारिता के बड़े बड़े नेता बने हे, ओकर मन के माध्यम से किसान मन के जमीन ला बेशर्मी के साथ ऐसे छीने हे, चंबल के डाकू लजा जाए। का सरकार के भांटो ए विष्णु देव साय के उदिया सोसाइटी हे? आज हमर मन के आंदोलन अउ प्रदर्शन के सेती सीमांकन होए हे। ये लड़ाई शुरू हो गए हे। लड़ाई रायपुर के टाटीबंध के उदिया सोसाइटी शुरू होवत हे। ये लड़ाई प्रदेश भर के सब्बो शहर में जाही अउ देश भर के सब्बो शहर में जाही। कानून बने हे ते पूरा भारत बर ए। बिल्कुल। केंद्र सरकार बनाए हे कानून अउ माननीय अटल बिहारी वाजपेयी जी बनाए हे। सीलिंग ला, शहरी सीलिंग ला समाप्त करके जेन किसान के जमीन वापस ले गए हे सीलिंग में, ओला वापस करे के साफ कानून हे, निर्देश हे। एमा ये भी पढ़े होगा कि एमा ना सिर्फ अगर सीलिंग एक्ट जहाँ पे कोई शहर में कोई जमीन ला कब्जा करे गे हे, त ओमा अधिकार सिर्फ केंद्र सरकार के हे, राज्य सरकार के तको नहीं है। तो राज्य सरकार अउ जमीन दलाल सारा भांटो एत कहत हंव गा, मिल के किसान मन ला लूटे हे, मिल के छत्तीसगढ़िया मन ला लूटे हे। अधिकार केंद्र ले, केंद्र तो कहत हे किसान ला वापस कर दव, जेकर जमीन सीलिंग में ले हव शहर में। बिल्कुल। सीलिंग एक्ट खत्म कर दिस, लोकसभा से पास हो गए, अउ अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री रहिस तब ये बात होए हे। पर ये खुलेआम डकैती अउ नंगई बदस्तूर चलत हे, जेकर बर आज हमन इहाँ आंदोलन करे हन अउ कानून ला लेके, वो कहाँ हे बाबू, वो अटल बिहारी वाजपेयी जेला खत्म करे हे सीलिंग ला, शहरी सीलिंग ला 1999 में, अउ किसान ला जमीन वापस करे के आदेश हे, कानून बने हे, मगर कानून ला धज्जी उड़ा के राज्य सरकार अउ जमीन दलाल, कोन हे वो जमीन दलाल? परदेसिया, सिंधी, पंजाबी, बनिया, मारवाड़ी, गुजराती, बाहर ले आए मन हा किसान मन के जमीन ला दुनों हाथ से लूटे हे। जांच करा लेन भाई। ये मकान, बड़े बड़े बिल्डिंग बने हे तेन छत्तीसगढ़िया मन के हे का? ओकरे सेती मैं कहिथंव, नरेंद्र मोदी हा जाति जनगणना कराना चाहत हे। हम हमर छत्तीसगढ़ में आर्थिक सर्वेक्षण कराए के बात करत हन। चल संपत्ति, अचल संपत्ति परदेसिया मन के पास हावय, वो कहाँ ल पाए हे, कहाँ ल लाने हे, कहाँ ल कमाए हे, साफ हो जाही। तो एकर मन के संरक्षक तो राज्य सरकार हे न गा, यही सरकार नहीं। आज तक जो राज्य सरकार बने हे, वो सब के सब यही नंगई अउ यही लूट डकैती छत्तीसगढ़िया मन के साथ, छत्तीसगढ़िया किसान मन के साथ करके परदेसिया मन ला मोटवाए हे गा। ओकरे बर ये सब कानून के किताब लेके खड़े हन। अगर अभी भी कार्रवाई नहीं होही अउ किसान मन ला अभी भी ओकर जमीन नहीं मिलही, अभी भी कई किसान मन भटकत हे, एकर बाद का करहू? भाई, जेन किसान हमर पास आए हे, ओकर लड़ाई ल हम लड़त हन। जेन किसान घर में सुते हे, अउ वही परदेसिया मन के, विधायक मन के चमचागिरी करत, तेला हमन का करबो गा? ये राजेश मूणत का ए? इहाँ के विधायक ए, ओला हिंदी बोले ल नहीं आवय। खाना पीना, आना जाना, पानी, वो सबसे बड़े जमीन डाकू मन के संरक्षक ए, ओकरे नेतृत्व में होए हे इहाँ। वइसने पहिली विधायक रहे, पहिली सरकार रहे, तेकर संरक्षण में होए हे। अउ ये लड़ाई ला लड़बो ना भाई, ये तो पहिली खुलत हे ये लड़ाई हे। आज रायपुर के टाटीबंध के उदिया सोसाइटी से ये लड़ाई ह पूरा प्रदेश तक जाही। अउ लड़ही ते आनो प्रदेश में लड़य, हमर तो हैसियत छत्तीसगढ़िया क्रांति सेना गैर राजनीतिक संगठन, राजधानी से हम लड़ाई शुरू कर दे हन। सीलिंग एक्ट में जौन जो जमीन लूट के परदेसिया मन ला पानी के मोल बांटे हे, तेकर खिलाफ।